कुसै होर लेई कुछ करन तो मती खुशी मिगी कुसै गल्ल च निं होंदी, पर मिगी एह् बी पता ऐ कि मिगी अपने आस्तै बी किश करना ऐ। पता ऐ, एह् पूरा मामला संतुलन बनाए रक्खने दे बारे च ऐ। चलो दिखदे आं पतरस 5:8। संचेत र'वो ते जागदियां र'वो। एह्दा मतलब ऐ अनुशासन, मनै तो शांत। हर बेल्लै सचेत ते जागदियां र'वो, कि'यां कि तुं'दा दुश्मन शतान गर्जने आह्ले सिंह जेहा ऐ, इस खोज च रैंह्दा ऐ कि कुसी फाड़ी खाए। हून एह् सचेत रौह्ना मेरे ख्याल च मता जरूरी ऐ। ते में एह् दिक्खेआ ऐ बाइबल च, किश 35 सालां पैह्लें जिसलै में सच्ची-मुच्ची बाइबल गी पढ़ना शुरू कीता, ते में तुं'दे गी दस्सां कि अपने जीवन च संतुलन रक्खना शायद सब तों चुनौतीपूर्ण चीजां चों इक ऐ, जेह्ड़ियां असां दे सामने हन। जिसलै बी अस असंतुलित होंदे आं, फिर असां कोल मता होई जंदा ऐ, ते मता ही शतान दे खेल दा मदान ऐ। जे तुस कुसै गल्ल च ज्यादती करदे ओ, जे तुस पूरा नेईं खांदे, तां इक परेशानी ऐ। जे तुस मते पैसे खर्च करदे ओ, तां बी इक परेशानी ऐ। जे तुस अपने उप्पर कोई पैसा नेईं खर्च करदे, एह् बी इक परेशानी ऐ। जे तुस इन्ने साफ सुथरे ओ कि बस सारा वक्त सफाई, पालिश ते स्क्रैफिंग च लगाई दिंदे ओ, ते कोई तुं'दे घरै च खलोई के साह् बी नेईं लेई सकदा, तां एह् बी इक परेशानी ऐ। पर जे तुस कदें बी अपने घरै गी साफ नेईं करदे, तां बी परेशानी ऐ। तुसां चों एह् किन्ने समझदे पे हन कि में केह् आखे करदी आं कि तुं'दे गी संतुलित बनाए रक्खना ऐ अपने जीवन दे हर क्षेत्र च? मेरे ख्याल च असां गी कसरत करनी चाहिदी ऐ, पर तुस मती कसरत करी सकदे ओ। मेरे ख्याल च तुं'दे गी बाइबल बी पढ़नी चाहिदी ऐ। मेरे ख्याल च एह् बाइबल गी पढ़ना कैंप च होना चाहिदा ऐ, जे तुस करी सको ते। पर तुं'दे गी असल च एह् उन्ना ही करना चाहिदा ऐ। किश लोकी बड़े ज्यादा आत्मिक होई जंदे हन कि ओह् मासा जे बी धरती आह्ले चंगे निं रेही जंदे। मेरा मतलब, उं'दी नक्क बस उच्ची होई जंदी ऐ। ओह् बस गलान लगदे हन, "प्रेज the God, hallelujah." पता ऐ, ओह् इ'यां फिरदे हन सारे बेल्ले, ते तां बी ओह् कुसै दी मदद निं करदे हन। ओह् बस ओही बने रैंह्दे हन जेह्ड़ा उं'दे स्हाब कन्नै आत्मिक होंदा ऐ। असां गी सिक्खना ऐ कि संतुलन किस तरह रौंह्दा ऐ। ईश्वर असां दे अस्तित्व दे हर क्षेत्र दी परवाह करदे हन। असां दा इक मौलिक शरीर ऐ, तुं'दे गी ओह्दी देखभाल करनी ऐ। ते तुं'दे कोल मशीन ऐ, ते फिर तुस उसी कोल कोई मशीन नेईं रेही जांग जेह्दे स्हारे तुस धरती पर रेही सको। तुस कुसै स्टोर च जाइयै दूई चीज नेईं खरीदी सकदे, तां इस तरह कम्म नेईं करदा ऐ। मेरे ख्याल च तुं'दे गी गल्ल समझी लैनी चाहिदी ऐ, जे तुं'दे गी अपनी देखभाल करनी ऐ, तां तुं'दे गी अपने पर वक्त दा निवेश करना चाहिदा ऐ। तुसें गी इस बारे च अपराधी मसूस करन दी लोड़ नेईं ऐ। पर खैर, हून मेरे कोल वक्त नेईं ऐ अपनी देखभाल करन लेई। में इत्थै मां दी भूमिका नभान आह्ली नेईं आं। में कुछ एडवाइस देने आह्ली आं, जि'यां तुं'दे गी तुं'दी त्वचा, दंद, बाल, नाखून, तुं'दे गी एक्सरसाइज करन दी लोड़ ऐ। तुं'दे गी लोड़ ऐ निवेश दी, बधिया क्वालिटी दे आहार च, ते हर बेल्लै इन्नी जल्दी च निं रैह्ना कि तुस खाओ कन्नै खाल्ली ड्राइव करो ते कदें किज, ज्यादातर वक्त कोई पोशन निं होंदा। बहुती चीजां जेह्ड़ियां तुं'दे लेई चंगियां निं हन, कोई हैरानी निं कि लोकी भैड़ा मसूस करदे हन। जे तुं'दे गी मासा बी अंदाजा होंदा कि तुस अपने शरीर च केह् पांदे ओ, अद्धा वक्त न्यूट्रिशन उप्पर इक चंगी कताब पढ़ो। थोह्ड़ा बहुत ओह्दे बारे सिक्खो, जेह्ड़ा तुं'दे शरीर च चाहिदा ऐ, ओह् खाओ, लेबल पढ़ो ते अपने गी पुच्छो कि सच्ची मुच्ची में इसी अपने अंदर पाना चाह्न्नी आं? वक्त कड्ढो, क्वालिटी दे आहार पाने आस्तै थोह्ड़ा जेहा एक्स्ट्रा पैसा लगाओ, किश चंगा समान लैने आस्तै। तुस लोकी मेरे पासै दिक्खे करदे ओ कि में इसदा यीशु कन्नै केह् लैना देना ऐ? बस में चांह्दी आं कि तुस मिगी खाल्ली यीशु दे बारे च दस्सो। दिक्खो, एही असां दी बड़ी परेशानी ऐ। अस बस उत्थै बोही रैह्ने आं कन्नै यीशु, यीशु, यीशु। तां फिरी अस बुद्धि दा इस्तेमाल निं करदे, कोई कॉमन सैंस निं। अस उत्थै निकले आं, अपने बंपर स्टिकर लाई गे ते असें गी क्रिश्चियन ज्वेलरी असां पर लटकी दी ऐ। हर कोई सोचदा ऐ कि अस पगलाई गे आं। ओ प्रभु। लोक हर बेल्लै मेरे लेई पुछदे आ, हर बारी जिसलै में इंटरव्यू दिंदी आं, मेरे लेई कोई सवाल पुच्छेआ जंदा ऐ। असल च 10 सवाल हैन इक्को जेह् जेह्ड़े पुच्छे जंदे हन। मेरे कोलों हमेशा पुच्छेआ जंदा ऐ, "तुस अपनियां प्राथमिकां किस तरह तय करदे ओ?" इस मिनिस्ट्री च इक पत्नी ते इक मां ते इक लेखिका ते एह् सारियां गल्लां अज्ज करदे ओ। ते मेरे कोल ईश्वर ने मिगी स्हेई जवाब दित्ता ऐ। में गलाया, में हमेशा उन्हां गी सुलझांदी रैह्नी आं। मेरे ख्याल च बस मेरियां प्राथमिकतावां साफ हन। शायद अज्ज तुं'दे सामने साफ होए, शायद कल एह् साफ होए, कि'यां कि असां उप्पर बहुते दबाऽ पै करदे हन। मते डिमांड्स हन ते असां गी सिक्खना ऐ कुसै गी हां कहना ते कुसै लेई ना कहना। ते तुं'दे लेई कुसै गी एह् कहन दा हर्ज नेईं ऐ कि अज्ज में तुं'दे लेई एह् नेईं करी सकदा ऐ। किश ऐ जिसदी देखभाल मिगी करनी ऐ अपने आस्तै। दिक्खो, में गलाया हा ना, तुसां च किश लोकां गी एह् संदेश पसंद आंग, तुसां चों किश आह्ले श्योर निं हन। में सोचेआ हा कि में पैह्ले तुं'दे गी टैलीविजन उप्पर उपदेश दिंदे सुनेआ हा इस बारे च कि अपने गी भुल्ली जाओ ते कुर्बानी देओ। खैर, आओ, ओह् बी इक चंगा संदेश ऐ। में रुकी जानी आं ते तुस चाहो ते उपदेश दिन्नी आं। पूरी गल्ल एह् ऐ कि असां गी ओह् सब चाहिदा ऐ। एह् गलाना ऐ ईश्वर दे वचन दा मशवरा। कदें वक्त हुंदा ऐ कुर्बानी देने दा। केई बारी तुं'दे गी गलाना पौंदा ऐ कि मिगी थोह्ड़ा अवकाश लैन दी लोड़ ऐ ते मिगी अपने लेई किश करन दी लोड़ ऐ। जे तुस थके दे ओ तां थोह्ड़ी झपकी लवो। एह् दिन भर 24 घैंटे तक कम्म करने दी बकवास छड़ी देओ। में थके दा हां। में सौन्ना पेआ। जे तुस थकी गे ओ तां बिना किश करदे होए, हमेशा उन्हां बेकार दियां गल्लां कन्नै निपटदे होए, जे तुस किस किस्म दे इंसान हो जिन्हां गी पसंद ऐ जेह्ड़ा किश बी, मिगी पता नेईं, इक मैनीक्योर, पेडीक्योर, सेर, बस तुस आखो कि किश देर लेई मिगी दिखगे। में देखभाल करने आह्ला अपनी। मेरा मतलब ऐ, अज्ज तुस एहो जेहा बर्ताव करदे ओ जि'यां कयामत आने आह्ली ऐ। जे अस, मेरा मतलब, मिगी पता ऐ, हां, में इक निक्का जेहा हाईवे दा हिस्सा हां। असां दे हाईवे उप्पर, असां दे घरै तो शैह्र आंदे बेल्ले, उत्थों जित्थै अस रौंह्दे आं, ते उत्थै दो निक्कियां जगहां न। ते उत्थै कोई सैलफोन टावर नेईं ऐ। मेरा मतलब, तुस फिरी जंदे ओ कि'यां कि असां गी 2 मिंट जे नेईं लभदे हन जित्थै अस कुसै दे संपर्क च ना होइये। मेरा मतलब, अजकल अस अपने समाज च इन्ने मूर्ख होई गे आं। मिगी याद ऐ, जिसलै इक खाल्ली तरीका होंदा हा फोन करने दा कि तुस गड्डी खड़ी करो, अपनी फोन लैओ ते कॉल करो। पता ऐ तुं'दे कि हमेशा उन्हां गी स्हेई करदे रैह्ना पैंदा ऐ। तुस ना नेईं करी सकदे। मेरे ख्याल च जे करी सकदे ओ तां बस एह् कहना, खैर, में अपना जीवन पूरे संतुलन च रक्खेआ ऐ ते पता ऐ कि में कदें संतुलन नेईं बिगाड़दा। अस सब संतुलन बिगड़ने दे खतरे च रैह्ने आं। मतियां चीजां असां उप्पर हावी हन। असां कोल सैलफोन ऐ, इंटरनेट ऐ, लोकी 24 घैंटे तक असां तक पुज्जी सकदे हन। असां कोल मतियां जिम्मेदारियां हन। अज्ज दुनिया इक बिल्कुल नई जगह पर ऐ। तुं'दे गी पता ऐ, फाइनली में केह् तय कीता, संसार बदलने आह्ला नेईं। इस करियै में बदली जांग, ताकि संसार बदली जाए। जे तुस संसार दे बदलने दा इंतजार करदे रैंह्ग, तां शायद एह् कदी ना होए। ते तुं'दे गी बदलने दी लोड़ ऐ, ते तुं'दे गी इस गल्ल दा ध्यान रक्खना ऐ कि कुदरे तुं'दे जीवन तुस उत्थै हो जित्थै तुस एहो जिहियां गल्लां करै करदे ओ जेह्ड़ियां तुस एंजॉय करदे ओ। किन्ने दुखै दी गल्ल होंग जे तुस अपने जीवन दे आखर च पुज्जी जाओ ते गलाओ, "में जीवन दा नंद निं लित्ता।" जे तुस जानदे ओ कि में कि'यां जियां, शायद अपने 50 साल्लां च इस तो पैह्लें मिगी एह् लब्भेआ, मिगी बच्चा बनना दा मौका निं लब्भेआ। मेरे पिता सारा वक्त मेरा शोशन करा दे हे ते में इक बच्चा, जेह्ड़ा मेरा बचपन हा, मिगी निं लब्भेआ। मेरे अंदर इक चंगा स्वस्थ बच्चा निं हा, ओह् बड्डा होई गेआ। कन्नै हुन में 66 साल्लां दी आं ते में नंद चुक्के करदी आं। पर इक चीज में सिक्खी ऐ कि में पक्का करी लित्ता कि में हर गल्ल दा नंद लब्भां। जेह्ड़ी में कीती, में इसदा नंद लैंदी आं। में लंच उप्पर जान दा नंद लैंगी, में अज्ज दपैह्री झपकी लैन दा नंद लैंगी, में अज्ज राती मुड़ी के आन दा नंद लैंगी, में हर गल्ल दा नंद लैंगी जेह्ड़ी तुस करदे ओ। में सोचे करदी ही कि जे में खत्म करी तां, तां फिर में नंद लैंगी। खैर, जे में बस एह् कम्म करी लेआं, तां में खुश होंगी। में जरूर खुश होंगी। जिसलै एह् होंग, तां खुश होई जांग। एह् किहो जेहा होंग? जे कोई कहे कि में इस बेल्ले खुश आं, ते में इसदा नंद लैंगा। में तुआकी इक मिंट आस्तै सखाना चांह्दी आं कि लोकां लेई चीजां करना छड़ी देओ ते तुस जो बी करो, प्रभु च करो। उसी अज्ज बहुता नंद आई रेहा ऐ उस कन्नै। तुसां चों केइयां ने अपने आप दियां निक्की निक्की मौलिक गल्लां तो वंचित रक्खेआ ऐ इन्ने अरसे तो, ते हुन तुसां च एह् शहीद होने वाला कॉम्प्लेक्स I गेआ ऐ। में अज्ज तुसां गी दस्से करनी आं कि तुं'दे गी एह् गल्ल खत्म करनी होग, उसी भुल्ली जाना होग ते एह् कहना शुरू करना होग कि मिगी खुश रैह्ना ऐ, कुसै होर दा कम्म नेईं। एह् मेरे ते ईश्वर दे बिच ऐ। जिसलै मिगी किश चाहिदा होग, में इसदे बारे च प्रार्थना करगी। जे होर कोई मिगी नेईं दे रेहा, ईश्वर मिगी इजाजत दिंदे हन, ते अपने गी में एह् दिंगी। हे सेवको, जेह्ड़ा शरीर दे मताबिक तुं'दा स्वामी ऐ, सारियां गल्लां च उसदी आज्ञा दा पालन करो, मनुक्खां गी खुश करन दे लेई नेईं, दस्सन दे लेई नेईं, फालतू मनै दी सधाई नेईं, ते ईश्वर दे डर तो, ते जे किश तुस करदे ओ, ओह् तन मन तो गलाओ कि एह् मनुक्खां दे लेई करदे ओ। जे तुस टायलेट साफ करन दा कम्म करदे होए जां कुसै कंपनी दा सीईओ जां बच्चेआं दा काल पूर करना होए, ते जे लॉन दी घाऽ कट्टनी हो, जे कार दी सफाई ते ऑयल चेंज करना हो, जेह्ड़ा कुछ बी करदे ओ, तन मन ने करो, एह् समझियै कि मनुक्खां दे लेई नेईं, प्रभु दे लेई करदे ओ। कि में तुं'दे गी किश दस्सी सकनी आं? मिगी उम्मीद ऐ कि एह् एहो जेहा नेईं लगगा। प्लीज, एह् गलत ना समझो। दिक्खो, में तकरीबन मुफ्त दिया तुं'दे गी इम्प्रैस करने आस्तै ते ज्यादा इसदी चिंता करनी आं कि तुस केह् सोचदे ओ। कि'यां कि में आजाद आं, जो में है, ओह् होने आस्तै। ते जिसलै तुस आजाद होंदे ओ, जेह्ड़ा तुस च है, ओह् होने गी, फिर बस तुसां गी मजा आंदा ऐ। पर इसदे लेई में इत्थै नेईं आं। ईमानदारी कन्नै आखां, एह् में सच्ची-मुच्ची इत्थै ईश्वर दे लेई आं। कि'यां कि मेरे ख्याल कन्नै ओह् चांह्दे हन कि में होआं, ते जे तुस सिक्खी सको, मिगी एह् सिक्खने च इन्ना वक्त लग्गेआ ते इन्ना दुख चुक्कना पेआ, जेह्ड़ा में तुसां गी दस्सना चांह्गी। जे तुस सिक्खी लो, हर गल्ल जेह्ड़ी तुस करदे ओ, करो, ते जानी लो कि ईश्वर हर बेल्लै असां गी दिक्खे करदे हन। ते हर गल्ल जेह्ड़ी तुस करदे ओ, जे तुस करो ओह् दिल आह्ले रवैये कन्नै, ईश्वर तुं'दे गी इनाम देङन। पर जे तुस करदे ओ लोकां गी खुश करन लेई, तां तुस उन्हां लोकां कोलों ओह् नेईं पांग जेह्ड़ा सारा वक्त ज्यादातर जेह्ड़ा तुस सोचदे ओ कि तुं'दे गी लब्भना चाहिदा ऐ। तुस निराश होंग ते तुस रुट्ठी जांग ते उत्थै केई तरह दी रिश्तेआं च परेशानियां होंग ते तुं'दे गी बस लोड़ ऐ कि पिच्छे हटियै अपने विश्लेषण करना अज्ज ते अपने गी पुच्छना कि में केह् ओह् करा करदा हां जेह्ड़ा में करा दा हां। में असल च उन्हां लोकां गी दसदी आं जेह्ड़े असां लेई कम्म करा दे हन कि केह् जे खाल्ली इक वजह कन्नै असां दे कन्नै कम्म करा दे हन। तां ओह् ऐ तनखाह् पाना। ते फिर कुसै तरह तुस इत्थै खुश नेईं रेही सकदे। मेरा मतलब ऐ, अस अपने लोकां गी चंगी तनखाह् दिंदे पे आं, पर जे तुं'दा इकमात्र मकसद पैसा ही ऐ, फिर चाहे तुं'दे गी कुदरे होर कम्म करन दी लोड़ ऐ, कि'यां कि तुं'दा मन्नना ऐ कि तुसें गी कम्म करन दी लोड़ ऐ, कि'यां कि तुस मनदे ओ कि असाइनमेंट ईश्वर आह्ले पासै ऐ। शायद उत्थै कोई है जिसदी ईश्वर चाह्ने हन कि तुस ओह्दी सेवा करो। मकसद कोई बी होए, तुं'दे गी उत्थै होना चाहिदा जित्थै तुं'दे गी विश्वास होए कि तुसें गी होना चाहिदा ऐ। इस तो दूर रहो। खैर, पता ऐ, में एह् तुं'दे लेई कीता ऐ। ते उसदे बाद जिसलै में तुं'दे लेई इन्ना कीता ऐ, ते में एह् कीता ऐ, ते में ओह् कीता ऐ, ते हुन उसदे बाद जे में तेरे लेई इन्ना कीता ऐ, ते मेरी तारीफ कोई कैं निं करदा? कोई मेरे कन्नै प्रेम निं करदा। में अपना पूरा जीवन सेवा च लाई दित्ता, ते हुन मेरा केह् होंग? में बस इक बुड्ढा बंदा आं, ते मेरी कोई परवाह निं करदा। मिगी कोई प्रेम निं करदा, कोई मेरी परवाह निं करदा। खैर, पता ऐ क्या ऐ? एह् तुं'दी अपनी गलती ऐ। तुस उन्ने खुश नजर निं आंदे जिन्ना में चाह्न्नी आं कि तुस होवो। तुस जानदे ओ कि'यां? ते में समझदी आं, ते सुनो, आत्म दया छड्डी के मेरे लेई बी बहुता औखा हा। मेरा मतलब ऐ, बस बेवकूफी ही एह् गलाना कि तुं'दे गी पिटी पार्टी चंगी लगदी ऐ ते रोना ते अपने लेई अफसोस करना किन्नी पूरी मूर्खता ऐ। में उसी गोल्फ खेलन तो दूर निं रक्खेआ। इस कन्नै इक बी चीज निं बदली। पर बेशक एह् ईश्वर दे लेई खुश करने आह्ला निं हा। ते में अंत च बस तय कीता कि ओह् गोल्फ खेलगा, शायद में अपने लेई किश होर करने दा सोचां ते जावां, ओह् करां। हुन में उसी जाने लेई निं गलांदी आं। जाओ, जाओ, हुन असां गी मती चंगी लभदी ऐ। में तुसां गी दस्सी देआं कि जाओ, जाओ, जाओ। जे तुस काफी अरसे तक शादीशुदा ओ, तां आखिर च तुस अंदाजा लगाई लैंग कि एह् सारियां गल्लां झगड़ने आह्लियां निं हन। किश गल्लां हन जेह्ड़ियां मिगी इन्ना गुस्सा चढ़ांदियां हन, हुन मिगी लगदा ऐ कि ओह् किन्नियां बेकार हियां। हुन में पिच्छें मुड़ी के दिक्खनी आं ते सोचनी आं, में विश्वास निं करी सकदी कि में ओह् जेहा कीता। कन्नै में हफ्ता भर गल्ल करना चांह्दी ही। पता ऐ, में इन्नी बड्डी परीक्षा बनांदी। हुन मेरा मतलब ऐ, डेव ते में बस बहुता मजा करा दे हन। ओह् बड़ा मजाकिया ऐ। जिन्ना ज्यादा उम्र च बधदे हन, सब तो फन्नियां गल्लां तुसां करदे ओ, खासकर जिसलै तुस उस मकाम पर पुजदे ओ जित्थै असल च तुं'दे गी ओह् सब करना याद निं रैंह्दियां। तुं'दे गी पता ऐ, इक गल्ल होर जेह्दा में अज्ज मजा लैन्नी आं अपनियां उन्हां गल्लां दी सूची च जेह्ड़े मेरियां मनपसंद हन। में इसी अपनी लिस्ट च पाई रक्खेआ ऐ। में अपने मराजे गी एंजॉय करदी आं ते में तुं'दी गी गल्ल दस्सी सकां। बाइबल च लिखेआ ऐ कि इक स्त्री गी अपने पति दा नंद चुक्कना चाहिदा, ना कि उसी दोबारा बनाए, रीमोल्ड करे, कन्नै ना कि नोची-नोची के मारी दे ते इन्ना नैग करे कि उसी कदें घर आना ही ना चाहे। ओह्दा नंद लवो। जानदी आं तुसें च कोई बिल्डिंग चों नट्ठना चांह्दा ऐ। लेडी, तेगी पता निं ऐ कि तूं केह् करे दी ऐ, तेगी पता निं ऐ कि तेरा कुस कन्नै ब्याह् होए दा ऐ। केह् गलाना ऐ, बड़ा आसान ऐ, या, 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 या। ओह् आदमी जेह्ड़े अज्ज आए हन, तुं'दे गी पसंद गै करदा ऐ। आदमियो, तुं'दे गी अपनी पत्नियां तो चंगा रौह्न दी लोड़ ऐ। तुस ओह् करो जेह्ड़ा तुस प्रभु ने करदे ओ। तुस हर चीज जेह्ड़ी ईश्वर दे लेई करदे ओ, गुप्त च उसी तुं'दे गी फल देंगे खु'ल्लेआम। पर में तुं'दे गी दस्सना चांह्दी आं कि उन्हां गी दिक्खो, में तुं'दे गी किश म्हत्तवपूर्ण, एह् बड्डी गल्ल ऐ, सचमुच बड्डी। हर बारी जिसलै तुस कुसै दे लेई किश करदे ओ ते तुस उसदे बारे च शिकायत करदे ओ, तुस अपना फल गवाई दिंदे ओ। आमीन। ठीक ऐ, ठीक ऐ। नीति वचन 31 उप्पर हुन भराओ, 1 मिंट दे लेई मिगी झेलना पेगा, कि'यां कि एह् संपूर्ण औरत दे बारे च ऐ। नीति वचन 31 च, पर इत्थै जेह्ड़ा सिद्धांत ऐ, ओह् नर ते नारी दोवां उप्पर लागू होंदा ऐ। ते इक मर्दां आह्ला बर्ताव ना करो। में इत्थै बेही के नीति वचन दी महिमा दे बारे च सुनने आह्ला नेईं आं, कि'यां कि में तुं'दे गी दस्सने आह्ली आं कि उत्थै जी के में तुं'दे गी यकीन दुआन दी कोशिश करा दी आं कि इस तरह दा इंसान असां गी बनना चाहिदा ऐ कि जनानी मिगी सच्ची मुच्ची गुस्सा दिलांदी ऐ। में तुसां कन्नै मजाक निं करा दी। जिसलै में पैह्ले वचन दी गंभीर स्टूडेंट बनी, में सोचेआ, घट्ट ते घट्ट ओह् कोई निं होई सकदा। ठीक ऐ, सब तो पैह्ला वचन 10, एह् आदमी आस्तै ऐ। इक सक्षम, बुद्धिमान ते गुणी स्त्री, भली पत्नी कु'न पाई सकदा ऐ? कि'यां कि उं'दी कीमत माणिक तो बी ज्यादा होंदी ऐ। जे तुं'दी गी इक चंगी पत्नी लभदी ऐ ते तुसां गी उसदी तारीफ करनी चाहिदी ऐ। तारीफ करो, तारीफ करो, तारीफ करो उसदी, बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। आमीन। ओह्दे पति दे मनै च ओह्दे लेई विश्वास ऐ ते उसी ओह्दा घाटा निं होंदा ऐ ते ओह् अपने जीवन दे सारे दिनां च उस तो बुरा निं करदा, भला ही बर्ताव करदी ऐ। में चाह्न्नी आं कि तुस इक वचनबद्धता अपने पति गी देओ ते घट्ट तो घट्ट इक कॉम्प्लीमेंट रोजाना। खैर, ईश्वर धन्न होए, में एहो जेहा नेईं करने आह्ली आं। ओह् मिगी कॉम्प्लीमेंट नेईं दिंदा। ते फिर तुं'दे गी पैह्ल करनी होग ओह् करन च जेह्ड़ा स्हेई ऐ। जे तुस शादीशुदा निं ओ, तां फिर चाहो कुसै होर गी कॉम्प्लीमेंट देओ, जिसी तुस ब्याह् करना चांह्दे ओ, जे पैह्ले तो शादीशुदा निं हन। में सोचेआ में इत्थै ही साफ करी देआं। मेरे ख्याल कन्नै लोकी एह् जानदे होन, पर हमेशा नेईं। ओके, हुन दिक्खो, ओह् सुनी के संत लोड़ी-लोड़ी के अपने हत्थां कन्नै खुशी नाल कम्म करदी आं। सुनो, संत लोड़ी-लोड़ी के अपने हत्थां कन्नै खुशी कन्नै कम्म करदियां हन। सारे आखो, ओह् कम्म करदियां हन। ओह् व्यापार दे ज्हाजां नाई हन, अपनियां भोजन चीजां उत्थों दूरों मंगांदियां हन। ओह् ना खाली रोटी पकांदियां हन, पर इसदे बारे च क्रिएटिव बी हन। ओह् रातीं उट्ठी बौंह्दियां हन ते अपने घरै आह्लेआं गी आत्मिक भोजन खुआंदियां हन। ओह् तड़के छेती उठदियां हन, ईश्वर दी तलाश करदियां हन ते प्रार्थना करदियां हन ते ईश्वर दे कन्नै वक्त गुजारदियां हन। इस तो पैह्ले ओह् कोई होर कम्म करन, में इसी बाह्र सुट्टी देने आह्ली आं ते शायद मिगी कोई होर नियम बनाने चाहिदे ऐ। जिसलै मिगी ईश्वर दे कन्नै वक्त बितान दी लोड़ होए, में जानदी पेई आं किश लोकी छेती उट्ठने आह्ले निं होंदे ते ओह् सब किश, पर में बस एही सलाह देने आह्ली आं कि जे बस तुस वचनबद्ध ओ, हर दिन पैह्ले 30 मिंट बताओ ईश्वर दे कन्नै, बंधुत्व च। उन कन्नै गल्ल करो, प्रार्थना करो, म्यूजिक सुनो, भक्ति करो। में तुं'दे गी दसदी पेई आं कि एह् तुं'दी पूरी जिंदगी बदली देंग। में काफी हद तक एह् गलाई सकनी आं। जे तुं'दे शेड्यूल च ईश्वर आस्तै कोई वक्त नेईं, तां फिर तुस गंभीर परेशानी च ओ ते तुस कदें आनंद नेईं लेई पांग ते तुस कदें शांति नेईं पांग। ओह् रातीं उट्ठी बौंह्दी ऐ ते अपने घरै आह्ले गी भोजन खलांदी ऐ ते अपनी कुड़ियां गी बक्ख-बक्ख कम्म दिंदी ऐ। तुस सोचा करै दे होंगे, "खैर, काश मेरे कोल बी एहो जेही इक कुड़ी होंदी।" खैर, शायद जे तुस ओह्दे आंगर बर्ताव कीता होंदा ते शायद तुं'दे गी बी इक मिली जंदी, मिगी पता निं। पर ओह् कुसै खेत दे बारे च सोच विचार करदी ऐ ते उसी मोल लेई लैंदी ऐ। ओह् इक बिजनेस वुमन ऐ, ओह् इसी मनदी ऐ ते उसी बधांदी ऐ। मिगी एह् बड़ा पसंद ऐ कि ओह् अपने फर्ज तो मूंह निं मोड़दी ते फर्ज आंदे होए ओह् होर कम्म निं लैंदी, जिल्ले तक कि ओह् एह् ना जानी सके कि उस च खलल निं पांग जिन्ना गल्लां च ओह् पैह्ले ही वचनबद्ध ऐ। तुसां चों किन्ने ओवर कॉन्फिडेंट हन ते एह् निं जानदे कि केह् करना ऐ? कैं? कि'यां कि तुस भावनात्मक वचनबद्धता रक्खी ऐ। "ओ, एह् में करी सकनी आं।" फिर इक हफ्ते दे बाद तुस एहो जेहो आखर च केह् करी दित्ता ऐ? बहुता सोचेआ। पर इसदे पैह्ले कि तुस उन्हां गी गलाओ, में गलानी होंग, इन्हां गल्लां दे बारे सोचो। इस तो पैह्ले इक वचनबद्ध हो, अपने गी पुच्छो कि सच्ची मुच्ची तुस उसी करना चांह्दे ओ। ओह् पैह्ले कुसै दे खेत दे बारे च सोच विचार करदी ऐ ते बाद च उसी मोल लैंदी ऐ। समझदारी कन्नै विचार करदी ऐ, अपने फर्जां गी अनदेखा निं करदी, दूजें गी समझदे होए अपने वचन कन्नै समझी के शक्ति कन्नै ते अपनी मेहनत दे फल कन्नै दाख दी नारी लगदी ऐ। अपने आत्मिक बल, नीति वचन 37 दी एह् महिला कसरत करदी ऐ। ईश्वर ने असांगी एह् सारे जोड़ दित्ते हन ताकि असांगी हिलना चाहिदा ऐ, ना कि बस ओह् अपनियां बाहां गी दृढ़ बनांदी ऐ, अपनियां मांसपेशियां गी दस्सना पसंद करदी ऐ। ओह् परखी लैंदियां न। कि मेरा बपार फायदे आह्ला ऐ, एह् कुसै आस्तै कीता जंदा ऐ? ईश्वर दे कन्नै, ईश्वर दे लेई। इत्थै एह् निं लिखेआ ऐ कि ओह् अपने परिवार दे लेई करे करदी ऐ। ओह् एह् बॉब गी खुश करने दे लेई निं करे करदी जां अपनी गलती सुधारने लेई। उसदा कम्म ईश्वर दे कन्नै ते उसदे लेई चंगा ऐ। रातीं उसदा दीया निं बुझदा, ओह् लगातार जगदा रौंह्दा ऐ। कश्टां, घटियां जां दुख दा, चाहे उसी परेशानियां बी होन, ओह्दा घर, उसदा जीवन रोशनी कन्नै भरे दा ऐ। उसदा दीया निं बुझदा, कि'यां कि उसदे कोल पैह्ले तो ही ओह् सब है जेह्ड़ा चाहिदा ऐ एह् कश्टां च दृढ़ रौह्न दे लेई। ओह् अटेरन उप्पर हत्थ लगांदी ऐ ते चरखा फड़दी ऐ। ओह् देन दे वास्ते मिगी खोलदी ऐ ते दरिद्र गी संभालने आस्तै हत्थां गी बढ़ांदी ऐ। चाहे एह् शांति, मन जां आत्मा तो होए, तुस दिक्खी सकदे ओ कि ओह् किस किस्म दी ऐ। ओह् लोकां गी उत्साहित करदी ऐ, ओह् उन्हां दा ख्याल रखदी ऐ, ओह् गरीबां गी दिंदी ऐ। पर पैह्ले उस केह् कीता? उस अपनी देखभाल कीती। ओह् छेती उट्ठी के आत्मिक नजर तो सुदृढ़ होई। उन्हें किश व्यायाम कीते, किश मीनू बनाए, किश गल्लां कीतियां जिन्हां दा नंद चुक्केआ। हुन तुस इक मिंट च दिखगे कि उसने अपने आस्तै बड़े सोह्ने कपड़े बी बनाए। वचन 21 च ओह् अपने घरै आह्ले तो हिम तो नेईं डरदी, कि'यां कि उसदे घरै दे सारे लोकी लाल कपड़े पैह्नदे हन ते मसीह लहू दा प्रतिनिधित्व करदा ऐ। ओह् अपने लेई बनांदी ऐ। तुस दिखदे ओ, अपने लेई, ना खाली सिर्फ बाकियां दे लेई, पर अपने लेई ओह् तक्कियै बनांदी ऐ। ओह्दे कपड़े पतले सूत दे बैंगनी रंग दे हुंदे हन, याजक मदिरा च पांदे हन। में इत्थै टिप्पणी लिखी ऐ, ओह् चंगे कपड़े पौंदी ऐ, अच्छे ड्रेसेस कन्नै शापिंग बी करदी ऐ। जिसलै उसदा घरै आह्ला सभा च देश दे पुरनियां कन्नै बौंह्दा ऐ तां उसदी इज्जत हुंदी ऐ। मिगी यकीन ऐ कदें-कदें डेव एह् सुनी के तंग आई जंदा ऐ कि तुस जायस मायर दे मराज ओ। ओह् कैंह्दे हन, उम्मीद ऐ ओह् मेरी वोह्टी ऐ, पर एह् मुद्दा स्हेई चुक्केआ गेआ ऐ। ओह् सूत दे कपड़े बनाई के बेचदी ऐ, नोए वस्त्र, अंग वस्त्र नेईं, पर अस पूरी तरह कपड़े पाए दे हन, थल्ले अंग वस्त्रां तक। ओह् सन्न दे कपड़े बनाई के बेचदी ऐ ते व्यापारी गी कमरबंद दिंदी ऐ। चलो बी, हुन इसी खत्म करने आह्ला में। ओह् बल दे प्रताप दा पहनावा पाई रखदी ऐ ते आने आह्ले कल दे विशे उप्पर हसदी ऐ, भविष्य दे दिनां उप्पर। वचन 26 ओह् बुद्धि दी गल्ल बोलदी ऐ ते ओह्दे वचन मेहरबानी दी शिक्षा दे मताबक हुंदे हन। ओह् मशवरा ते निर्देश दिंदी ऐ। ओह् अपने घराने दे चाल चलन गी ध्यान नू दिखदी ऐ ते अपनी रुट्टी बिना मेहनत ने नेईं खांदी। अफवाह, अतृप्त ते आत्मगलानी ओह् बिना मेहनत दे नेईं खांदी। हालेलुया। ओह् एहो जेही ऐ, मैं इत्थै बेही के नेईं रैंह्ग ते अफसोस करदी रैंह्ग। तुसां विचों किन्ने एह् दिक्खे करदे हन, जेह्ड़े ओह् करा दी ऐ, ओह् चंगी संतुलित ऐ, परफेक्ट लेडी जां व्यक्ति? ओह् ना खाली दूएं की देखभाल करा करदी ऐ, ओह् सब तो पैह्ले उठदी ऐ, ओह् आत्मिक रूप कन्नै सुदृढ़ हुंदी ऐ। ओह् अपने दिनें गी प्लान बी करदी ऐ, उसी किश संचालन क्षमता बी ऐ। ओह् कार्य करदी ऐ जिं'दा ओह् नंद चुकदी ऐ। उसदे कोल सुंदर चीजां होन, ओह् चंगे कपड़े पौंदी ऐ, ओह् थोह्ड़ा बहुत व्यापार बी करी लैंदी ऐ। मेरे ख्याल च वक्त आई गेआ ऐ कि तुसां जो कुछ बी जीवन पाई लो। उसदे पुत्तर उट्ठी के उसी धन्नवाद गलांदे हन, ओह्दा पति बी उट्ठी के उसी एहो जेही तरीफ करदा ऐ। ओह् शहीद होंदे, गलतफैमी छड़ी देओ। खैर, मेरे लेई कोई चीज बी नेईं करदा, अपने लेई किज करो। खैर, जे कोई तुं'दे लेई कुछ नेईं करदा, तुस अपने लेई करो। में इन्नी तंग आई आं इन्ना सब तो कि में बस कुत्थै जावां हुन? कम्म, कम्म, कम्म। खैर, हर वेले कम्म ही ना करो। प्रार्थना करो ते पता लगाओ कि किज संतुलन किहो जेहा होंदा ऐ, उस पर वचनबद्ध हो ते तुस ज्यादा न करो। ते में बस तुसें गी गलाया करदी आं कि किज संतुलन आह्लो ते हर गल्ल दा ध्यान रक्खो कि तुस अपनी देखभाल करा दे ओ, कि'यां कि इत्थै उन्ना ही जरूरी ऐ जिन्ना तुसां दूएं दी देखभाल करना। ते भुल्लो मत, तुस दूएं दी देखभाल च बेहतर कम्म करी सकोगे। तुस अपने गी बी शक्तिशाली ते स्वस्थ रखगे ते खुद दा ख्याल रक्खो। एह् भुल्लना नेईं कि तुस इक बेहतर कम्म करोगे दूए दी देखभाल करने कन्नै, जे तुस अपने गी बी तंदुरुस्त ते स्वस्थ रखगे ते अपना ख्याल रखगे, तुस रेही सकदे ओ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।